गरीबी बयाइल कि बबुआ बहर तमाइल। आसरा लगैनी कोसिया भरैनी यहिनी रौरे द्वार। आसरा लगैनी कोसिया भरैनी यहिनी रौरे द्वार। छठी मैया कृपा करी हो बेटवा बाटे लाचार कि घर में गरीबी बयाइल कि बबुआ बहर तमाइल। कि घर में गरीबी बयाइल कि बबुआ बहर तमाइल। शादिया नारियल हो ए माई अरे केकरा से मांगाई कल शादिया नारियल हो। के ये लाई है किन के केरवा के घवत हो। के ये लाई है किन के केरवा के घवत हो। अचरा फैलैनी भीख मांगे ऐनी दुखवा बाटे हजार कि घर में गरीबी बयाइल कि बबुआ बहर तमाइल। कि घर में गरीबी बयाइल कि बबुआ बहर तमाइल। अरे राइटर नरेश रहतावे जाके गुजरात में। अरे राइटर नरेश रहतावे जाके गुजरात में। मनोज कन्हैया कहेला कि आइब दरबार में। मनोज कन्हैया कहेला कि आइब दरबार में। दिलवा दुखैले ठीक नहीं कइले दुश्मन बाटे हजार कि घर में गरीबी बयाइल कि बबुआ बहर तमाइल। कि घर में गरीबी बयाइल कि बबुआ बहर तमाइल।